संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ राज्य के सिरजन दिवस के आप जम्मो झन मन ला गोफा गोफा अउ बांधर अकन ले बधाई। हमर छत्तीसगढ़ अलग राज्य के सपना देखइया हमर पुरखा डॉक्टर खूबचंद बघेल जी, पंडित सुंदरलाल शर्मा जी, ठाकुर प्यारेलाल सिंह जी, मिनी माता जी जइसे हमर छत्तीसगढ़ के महान महान विभूति मन ला हम आज के दिन सुरता करके पैलगी करत हन। हमर पुरखा डॉक्टर खूबचंद बघेल जी अपन कलम ले लिखिस कि बासी के गुण कहूँ कहाँ तक, इसे न टालो हाँसी में, गजब विटामिन भरे हुए हैं छत्तीसगढ़ के बासी में। अउ आज ओकर नाती श्री अमित बघेल जी ह जम्मो छत्तीसगढ़िया मन ला जगाए बर, जेन आज के बेरा म जरूरत हे, सब ला कहत हे कि कब तक पिछवाए रहिहू, कब तक पिछवाए रहिहू, अब तुम अघवा बनव जी। गजब कुटे हे हक ला तुहर, अब तुम बघवा बनव जी। संगवारी हो, जय जोहार। त्रिवेंद्र साहू नाव हे मोर, अउ मैं आप जम्मो झन मन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 21 मा। अउ आज हमर गोठ मा हम अमित बघेल जी के जिनगी के बारे मा अउ छत्तीसगढ़ियावाद बर सरलग बूता करइया छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बारे मा जाने के उदिम करबो। अमित बघेल जी के जन्म 28 नवंबर बछर 1972 मा रायपुर जिला के धरसीवा ब्लॉक गांव पथरी मा होइस। अउ ओकर बाबूजी के नाव हे श्री रामकुमार बघेल जी अउ महतारी के नाव हे श्रीमती सरस्वती बघेल जी। अपन शिक्षा के शुरुआत ला गांव पथरी के पाठशाला मा कक्षा पहली से लेके आठवीं तक के पढ़ाई ला करिस अउ आगू के पढ़ाई ला करे बर रायपुर गिस। जब कॉलेज करे के बेरा आइस, तब रायपुर के दुर्गा कॉलेज में भर्ती तो होइस, फेर पढ़ाई ला बीचेच में छोड़ के निकल गिस अउ प्राइवेट पढ़ के अपन पोस्ट ग्रेजुएशन ला पूरा करिस। किसान परिवार के लइका अपन किसानी बूता ला नइ छोड़िस अउ किसानी बूता के संगे संग सामाजिक बूता म घलो मन लगावत रिहिस। बघेल जी ह सुरुच ले सोच डरे रिहिस कि अपन सरी जिनगी ला छत्तीसगढ़ महतारी के सेवा म लगाहूं कहिके। अउ जब जब ओकर घर वाले मन ह ओकर बिहाव के गोठ बात ला करय, तब तब बघेल जी ह बिहाव के गोठ ला टरका देवत रिहिस अउ महतारी के सेवा म लग जात रिहिस। अउ एक दिन अमित बघेल जी के महतारी श्रीमती सरस्वती बघेल जी ह अपन लइका ला बिहाव करे बर गुहार लगइस। तब अमित बघेल जी सोचिस कि जनम देवइया महतारी के आत्मा ला कलपा के छत्तीसगढ़ महतारी के सेवा फलित नइ हो सके, अउ अपन महतारी के बात ला मानिस। अउ बछर 2011 म बिहाव के गठबंधन ला जोड़िस इंदु बघेल जी संग। बघेल जी पहिली समाज सेवा के संगे संग राजनीति म घलो रुचि रखत रिहिस अउ छत्तीसगढ़ म भारतीय जनता पार्टी ले जुड़ गिस। भारतीय जनता पार्टी बर बघेल जी के लगन अउ मेहनत ह ओला प्रदेश महामंत्री किसान मोर्चा के पद म बइठारिस। जइसे जइसे पार्टी म बघेल जी के कद बढ़त रिहिस, वइसने वइसने ओकर मेहनत ह घलोक बढ़त रिहिस। जब छत्तीसगढ़ राज्य अलग बनिस, तब अमित बघेल जी ह भारतीय जनता पार्टी म किहिस कि अब हमर छत्तीसगढ़ राज्य बन गे, अब तक जौन होत रिहिस तौन होत रिहिस। अटल बिहारी वाजपेयी जी ह हमर छत्तीसगढ़ राज्य ला हमन ला अलग करके दे हवे, छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़ के विकास करे बर। अब गांव के छत्तीसगढ़िया मन ला पार्टी के डहर ले टिकट देवव, तब तो छत्तीसगढ़ अलग राज्य बने के औचित्य हे। नहीं ते मध्य प्रदेश म रहेन त का बुरा रिहिस? जेन परदेसिया मन हमर पहिली नेतृत्व करत रिहिस, अउ आज घलो उही परदेसिया मन हमर नेतृत्व करही, त छत्तीसगढ़ अलग राज्य बने के का मतलब? अमित बघेल जी के ये बात ले पार्टी म हलचल मच गिस, अउ पार्टी विरोधी गतिविधि म शामिल हवय कहिके अमित बघेल जी ला पार्टी ले बाहिर कर दिस। फेर बाद में अमित बघेल जी ला पार्टी म फिर वापस लाए बर बिकट उदिम करिस। बघेल जी ह पार्टी म छत्तीसगढ़िया मन ला दोहन दर्जा अउ परदेसिया मन ला अव्वल दर्जा म देख के पार्टी म शामिल नइ होइस। छत्तीसगढ़िया मन पार्टी म रहिते हुए नइ रिहिस अउ परदेसिया मन पार्टी म नइ रहिते हुए घलोक पार्टी म रिहिस। ये बात ह अमित बघेल जी ला अंदर तक झंझोरिस अउ सोचिस कि हम छत्तीसगढ़िया मन कतको बड़े पद म रहि जबो, तभो ले ये परदेसिया मन बर चपरासी के चपरासीच रहिबो। अउ धीरे-धीरे अमित बघेल जी जइसे छत्तीसगढ़ महतारी के सेवा करइया मन एक जगह जुरियावत गिस। अउ फेर छत्तीसगढ़ियावाद ला लेके छत्तीसगढ़ म एक ठन संगठन के उदय होइस, जेकर नाव हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। बछर 2014 के फरवरी मार्च म भिलाई के सिविक सेंटर म एकर बैठक होइस अउ फेर धीरे-धीरे छोटे-छोटे रूप म एकर अलग-अलग जगह म बैठक होवत रिहिस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन के विस्तार होइस रायपुर जिला के धरसीवा ब्लॉक, प्रदेश संयोजक गिरधर साहू जी के गांव ग्राम मोहदी म। आज ये संगठन ह अपन कद ल अपन बूता ले बढ़ावत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मूल मंत्र हे, जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। अउ ये मूल मंत्र ह एक छत्तीसगढ़िया ला दूसर छत्तीसगढ़िया ले बंध के रहे बर सिखात हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह मूल रूप ले छत्तीसगढ़ियावाद बर ही बूता करत हे। हमर किस्मत बाई देवार। आइए ना सर, यहीं आइए ना, सुभाष चौक। अभाव में खत्म हो जाथे। हाँ, अब करीना कपूर नहीं है नाचे बर। आइए। ये सारा चीज ठीक होना चाहिए। आइए। हमर कलाकार भी हे छत्तीसगढ़िया, ओमन ला भी सम्मान मिलना चाहिए। हमर साहित्यकार मन ला सम्मान मिलना चाहिए। अउ छत्तीसगढ़ के 90 ठन विधानसभा में छत्तीसगढ़िया विधायक पैदा करे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। 11 लोकसभा में 11 सांसद पैदा करे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। छत्तीसगढ़ के छोटे-छोटे उद्योग म जब छत्तीसगढ़िया मन ला नौकरी नइ देके बहिर के मनखे मन ला नौकरी देवत रिहिस, तब छत्तीसगढ़िया क्रांति सेना एकर पुरजोर विरोध करिस। छत्तीसगढ़ म किसान मन के जौन जिनगी हे, तौन दूबर म दू असाढ़ के पुरतीन हो गिस, चाहे बीज ला लेके हो, चाहे खाद ला लेके हो, तब किसान मन के पीरा ला आगू लइस छत्तीसगढ़िया क्रांति सेना। बहिरी उत्पाती मन बसना म शहीद वीर नारायण सिंह जी के मूर्ति ला टोर के कचरा म फेंक दे रिहिस, जेकर लड़ाई ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना साल भर ले लड़िस अउ ओकर नतीजा निकलिस कि ओकर ले भव्य मूर्ति ओ जगह म स्थापित करे गिस। महिला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के टीम ह आंतरिक रूप ले छत्तीसगढ़ म बोली भाखा अउ छत्तीसगढ़ी संस्कृति बर बूता करत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ियावाद के उद्देश्य ल लेके एक जिला ले निकल के छत्तीसगढ़ के जम्मो जिला म धीरे-धीरे बगरत हवय। अउ फकत छत्तीसगढ़ भर म नइ, बल्कि दूसर राज्य म बसे छत्तीसगढ़िया मन अउ विदेश म बसे छत्तीसगढ़िया मन घलोक छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संगठन ले अब धीरे-धीरे जुड़त हवय। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह सरकार के कुछ-कुछ नीति के विरोध करिस, आंदोलन घलोक करिस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश संयोजक गिरधर साहू जी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष श्री अमित बघेल जी ह जेल घलो खटिस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पहिली के बूता अउ अभिन का बूता करत हे, तेला देखे बर, जाने बर आप छत्तीसगढ़िया क्रांति सेना के फेसबुक पेज, यूट्यूब चैनल ला देख सकत हव। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कोनो भी कार्यक्रम म संगठन ले जुड़े मनखे के बैनर अउ पोस्टर नइ लगिस। फेर आज हमन आप ला बतावत हन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश संयोजक गिरधर साहू जी अउ प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी, महामंत्री भूषण साहू जी, उपाध्यक्ष यशवंत वर्मा जी अउ डॉक्टर अजय यादव जी, प्रदेश सचिव चंद्रकांत यदु जी, प्रदेश मंत्री दिलीप मिरी जी, शुभ सिंह जगत जी। ये तो नाव भर हरे, फेर प्रखर रूप ले जौन बूता करत हे, पूरा संगठन मिलके करत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बारे दिया ह एक दिन भभक के छत्तीसगढ़ियावाद के मसाल बनही अउ जम्मो छत्तीसगढ़ ला अंजोर करही, अइसे आशा हवय। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ महतारी के अभिन के बेरा म जौन सेवा करत हे, तेकर बारे म हमर डहर ले एक छोटे से परिचय। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ अलग राज्य बने ले हम जम्मो छत्तीसगढ़िया मन ला अउ छत्तीसगढ़ ला राजनीतिक रूप ले, सामाजिक रूप ले अउ सांस्कृतिक रूप ले कतेक नफा अउ नुकसान होए हे, ये मनन के विषय हे। अउ येला तो आपे बता सकथव अउ जरूर बताहू। संगवारी हो, छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 20 म आप जम्मो झन मन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर बिक्कट अकन ले जवाब आए हे। अउ लक्की ड्रा म एक ठन नाव निकले हे श्रीमती गायत्री साहू जी के। गायत्री साहू जी, आप ला बहुत बहुत बधाई। अउ आज के हमर सवाल हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मूल मंत्र का हे? संगवारी हो, आप मन अपन जवाब ला हमर गोठ के यूट्यूब चैनल, हमर गोठ के फेसबुक पेज अउ इंस्टाग्राम म कमेंट करके दे सकत हव। अउ आप जम्मो झन मन ला एक ठन बात कहि के हम आज विदा लेबो कि बहरूपिया मन के बात म तुम झन डोलव जी, बहरूपिया मन के बात म तुम झन डोलव जी, मनखे मनखे ला जात पात म झन तोलव जी। हम सबो लइका हन छत्तीसगढ़ महतारी के, हम सबो लइका हन छत्तीसगढ़ महतारी के। पढ़व लिखव सुग्घर छत्तीसगढ़ी बोलव जी, पढ़व लिखव सुग्घर छत्तीसगढ़ी बोलव जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।